जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल अमीषा सीजी ब्लॉग मा। तो संगवारी हो, कैसे हो आप मन? उम्मीद करत हो आप मन सब स्वस्थ और मस्त हो। संगवारी हो, हमन बहुत बढ़िया हन। तो संगवारी हो, आज के वीडियो मा आप मन अंत तक के बने रहो। अइसने छत्तीसगढ़ी बोली भाखा मा अगर आप मन ला वीडियो देखना होही तो मोर चैनल ला सब्सक्राइब भी कर लो संगवारी हो, है ना, और संग बेल आइकन घलो ला प्रेस कर लो। तो चलो संगवारी हो, आगे वीडियो मा बने रहो कंटिन्यू। संगवारी हो, अभी हमन जावत हन राउत बाजार देखे बर। पता नहीं लगे होही कि नहीं सनिश्री मार्केट मा, लेकिन हर शनिवार को लगत है अभी मार्केट। अगर लगत होही तो देख के आबो। कैसे नहीं शनिवार? त अभी होत होही तो देख के आबो, है ना, वरना ऐसी मार्केट साइड से घूम फिर के आ जाबो। अरे देखो, मोर दोनों संगी जावत हे। अरे, ये दोनों कोई हमेशा मोर साथ जाथे, जब भी मैं कहीं जात हूँ तो। कोई जाए चाहे मत जाए। तो संगवारी हो, चलो वीडियो मा अंत तक बने रहो आप मन। हमन जिहाँ पहुँचना रहा ना, पहुँचे नहीं हन। एक गुस्सा देवी गुस्सा करना चालू कर दे। आ एंजेला, आ देख, गुस्सा करा दे। क्यों गुस्सा है, बता दे। गुस्सा क्यों है? गुस्सा क्यों है? चल के जाने में। पहले उंगली हटा। बता नहीं। ये तो कुत्ता। बता पहले, मजा आ रहा चल के जाने में। ये डॉगी हमन के पीछे पड़ गए। अरे हो, यही ग्राउंड हरे जहाँ ला होथे, वो का बोलथे, राउत बाजार है ना। लेकिन अभी एक भैया से पूछो ना, तब बोलिस हे हो गए करके। ए देखो, ये हा स्कूल भी हरे लाल बहादुर। तो कैसे करबो संगवारी हो, अब जात हन रे अंशु। कैसे लग रहा है? मजा नहीं आ रहा? चलो फिर तो यहाँ से। ए देखो, ये वाला स्कूल। हो, हमन तो यहाँ राउत मेला नहीं घूमे पाए हन, त ए देखो, चलो मंदिर जावत हन अभी, तो चलो अंदर चलथन अब। ये पूरा मंदिर हरे, ए साइड से पूरा ये इतना। देखो, अब चलो चलथन बाहर। Quietly, quietly, Q, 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 lion, lion, L, L, L. तो देखो संगवारी हो, हमन कहाँ गेन? ए दे, रिवर व्यू। अब सांप आई। ए देखो, झंडा मस्त। ए देखो अंशु ला। अंशु, कैसा लगल है? ये तो सोई गए हवे आके। देखो नदी तरफ के नजारा। ठंड लग रहा है एंजल? ठंडी? नहीं। Baby, baby, b, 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 elephant, elephant. मोर जैकेट ला पहिने हे। अब संगवारी हो, आज ठंड भी बहुत है, काबर कि ठंड स्टार्ट हो गई है ना, और नदी के साइड में ठंड लगबे करथे। एंजल, वो देखो, ये मेर हमन आए हन मोमोज खाए बर। और ये देखो, अरे देखो, हमन के मोमोज भी आ गए। अंशु, अच्छा लगता है मोमोज? चलो, हमन खा लेथन मोमोज ला। कैसे लग रहे हैं एंजल मोमोज? अंशु, तेरे को? नहीं हो, अभी हमन मोमोज खा के आ गए और घर जावत हन, है ना?